इण संसार में बड़ी गर्ज बिना कोई आवे न जाई। जाई। गंग कहे सुण सा अकबर, गर्ज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गर्ज एड़ी मीठी है। खमा। भीम पांडु हुआ। अरे। एड़ा बलवान जोधा। खमा। अरे भाकर उठावणी ताकत राखता। हाँ। जको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो। अरे। तो आपरो खुद रो नाम बदल खमा। और राजा विराटे उठे रसोइयो बणनो पड़ियो, रसोइयो काम करनो पड़ियो। अरे। और वही राजा अर्जुन खमा। जको रो नाम बदल राजा विराटे उठे जान हंजड़ो बण रहणो पड़ियो। रहणो पड़ियो। और नृत्य करता खमा। हंजड़ो बणियोड़ा। हाँ। 1 वर्ष रे वास्ते, क्योंकि गर्ज ही। हाँ। राजा रा आदमी के थूं जा रावळे, म्हे एवड़ सारो। अरे। हमें वो गयो रावळे री कसेड़ी में। खमा। राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे थारे यज्ञ कियोड़ा? हाँ। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथूं बैठा हुआ। अन हाथ पांवड़ा होमी दिया। भाई, यज्ञ 99 कियोड़ा घणो मोटो आदमी है। हाँ, बड़ो है। जान राजा हाथ जोड़िया। खमा। एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटे बाप, थारे कने 99 यज्ञ रो फल है। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फल, तू कृष्णार्पण करे परो। अरे। थोड़ी देर तो राज कसेड़ी में ऊभो रियो। खमा। ऊभे ऊभे मन में विचार कियो। के कठी जागण में जाऊं, हाँ। जम्मे में जाऊं, अरे। कथा कीर्तन में जाऊं, जाऊं। कोई है मठों में महात्माओं कने जाऊं। हाँ। अरे जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागण में जाणूं, एक पांवडो एक यज्ञ रे बराबर होए। अरे आ बात हाची है। अरे। के बाबा कूड़ा ही डटा दे। हाँ। दुनिया ने पंतरावे जे। अरे। आज आयोड़ो ही मौको तुम्हारे करो परो। हाथ जोड़ ने राजा ने कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। अरे। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहता हुआ तो राजा रो शरीर कंचन वे जेड़ो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटे बाप, 99 यज्ञ रो फल हो। खमा। एक थे कृष्णार्पण कर दियो। हाँ। लारे किता रे? 98। 98। अरे। राजा कह रे, अजे थारे कने यज्ञ रा फल घणे। हाँ। अन थने एवड़ा आगे भळे कर दी, अठे रावळे आवणो टाइम मिले कोनी। अन सतो आयोड़ो। अरे। हाँ, एक दो यज्ञ रो फल तू भळे कर दे कि कृष्णार्पण रावळे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिळे न होई, मारे तुम्हार करनो हो तो एक ही कियो। कियो है। तो दृष्टांत रो भाव है, हाचे जीव अगर जावे तो एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे बराबर वे। बीजो हर जगह सत्संग नी वे सके। वे कोनी। घर घर सत्संग नी वे। हाँ। अबे गांव में किता घर है? अरे। हेंगो रे उठी जागणो थोड़ी धरायोड़ी। अरे। और हर घर रे धके आप देख लीजो, हाथी बांधियोड़ा कोई। हाँ। अरे कोई ट्रैक्टर खड़ा कर सको। अरे। कोई गाड़ियों खड़ी कर सको। खमा। स्कॉर्पियो जेड़ी, हाँ। फॉर्च्यूनर जेड़ी, अरे। पेजेरो जेड़ी। हाँ। पण लेकिन घर घर हाथी बांधियोड़ा है कोनी। और सूरवीरों रा, हाँ। और सिंहों रा टोळा नी वे। हाँ। अरे टोळा वे बळदों रा, अरे। होंडों रा, खमा। ऊंटों रा, अरे। का गाडरों रा। गाडरों रा। अरे गाडरों रो टोळो आवे थे रोड गाड़ी लेन जावता वो। खमा। ते हॉर्न दे दो तो बेटी एक बीजी माथो लारे घात पड़ी। अरे। अने होळे होळे हरकी। हाँ, साइड कोनी दे। सीले तो गाड़ी सले के गाडर के कपूत। कपूत। सीले तो गाड़ी सले के गाडर के कपूत। कपूत। अरे इतरा सीले नी सले सिंह सूरों ने सपूत। सपूत। और हर जगह चंदन नो बगीचो है कोनी। नहीं वे। घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। तो महात्मा लिखे, नारायण दास जी महाराज कहवे, अरे। आ सत्संग बण गई भारी, खमा। अन थे गावो मंगला चारी। अरे खुली हृदय री बारी। खमा। अरे वारी जाऊं। अरे। अरे वारी जाऊं, बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया मैं वारी जाऊं। दास नारायण जस गावे, अरे। शरणों में शीश नमावे। अरे दास नारायण जस गावे, शरणों में शीश नमावे। अरे। अरे मारो बेड़ो पार लगाओ, मैं वारी जाऊं। अरे। एक बार बड़े प्रेम जय करो। बोल श्री नीलकंठ महादेव की। आप ऊभो जगह जय बोलबो करो भाई, कहणे बो नहीं तो जय तो बोलो। अरे जय बोलणे में इतनो फायदो है, भगवान रे दरबार में जान बड़े प्रेम जय परी बोलो नी। पहलो फायदो तो आ है कि अपनी आ जीभ है नी, आ पवित्र हो जावे। अरे। पण कई पूछे बाप जी, जीभ मैली काण हुए? खमा। चा पियंदड़ो में। हाँ। कॉफी पियंदड़ो। अरे। ये क्यों कोवे? तो? दिन हेंग भाई सेणो जबोन माती राखो। हाँ। वो एड़ो, वो एड़ो। अरे। जणो जीभ मैली वे। और सत्संग में जान बड़े प्रेम हुए, भोलेनाथ रो जयकारो परो लगाओ नी। अरे। तो जीभिया पवित्र। पवित्र। और घणा फायदा है। हाँ। और जितनी बहुत जय री आवाज जावे, अरे। इतनी बहुत पाप नेड़ो ऊभो रेवे कोनी। कोनी। और जय बोले ऊंट रो जमारो टळ जावे। अरे। नहीं तो घरे धणी दोबारा ऊंट बणा दिया। हाँ। तो मुंह री घात। अरे। अने हियाळे में एक तर घाते पाड़। हाँ, आडे जोड़े। आडे जोड़े पछे करे जय। हाँ। जय। अरे पछे ऊंट तो अरड़ा अड्डा करे, पछे जय बोलीजे? बोलीजे कोनी। पछे जय को बोलीजे, ऊंट रो जमारो टळ जावे। अरे। और घणा फायदा जय। हाँ। आप तो बिराजियोड़ा हो। अरे। नीलकंठ रे दरबार में आप तो पाप करो ही कोनी। अरे। पण पाप अणजाण में छड़े। छड़े परो। ओहो। आपे हालो। हाँ। जरा कोई फूंको दे दे थोड़ी हालो। नहीं हालो। अरे कीड़ियों तो आवे पगों नीचे आवे जणो मरी। हमें अणजोण में एड़ो पाप चढ़ जावे, पगों नीचे आन कीड़ियों मर जावे। अरे हाँ। जीव है छोटो वो न भले मोटो हो। अरे बराबर है। बराबर वे जो पाप तो चढ़ेगी। हाँ। अन एड़ो अणजोण में पाप चढ़े नहीं, थे जणो भगवान री सत्संग में जान बड़े प्रेम जय परी बोलो। अरे। तो वो पाप झड़ जावे। झड़ जावे, अन झड़ जावे कटे? हाँ। बीजो कटी को जावे? तो? आप जणो आयो जागरण में बोलो बोलो बैठ रहे हैं, जे नहीं बोले। हाँ। उन्हें मुंह बढ़ जावे हफ्तो। अरे। इन वास्ते सभाऊं निवेदन, एक बार बड़े प्रेम हूं जयकारो। बोल श्री मुनि महाराज की। बोलो सर्वेश्वरानंद गिरी जी महाराज की। राजेश्वर भगवान की। खेताराम जी महाराज की। जैतराम जी महाराज की। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की। देव की। बोलो श्री मुनि जी महाराज की। बोलो सर्वेश्वरानंद गिरी जी महाराज की। बोल श्री राजेश्वर भगवान की। अनंत कोट संत महात्माओं की। धन्यवाद। महापुरुष बड़ी सुंदर लेखनी लिखी, जोग जुगत री सोई विधि जाणूं, बात कसूं नहीं सोने। अरे। अरे मन पवना उल्टा कर आणे, आणे साणे जाणे, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। अरे शब्द सुणावे, भरम मिटावे न करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। भरम है देखो सब दूर कर दे। खमा। और जिनने गुरु कियोड़ा है, उन्हें इन बात रो पतो है। हाँ। गुरु महाराज री शरण में जाणे हूं मिनख री दशा और दिशा दोनों बदल जावे। बदल जावे। और मृत्यु लोक में मिनख जन्म लेन गुरु नहीं किया है, हाँ। उन मिनख रो जन्म अधूरो है। अधूरो। रवि से पंचम नहीं किया, तृतीय कहाँ से होय? होय। अरे बैठो सप्तम भोग में, चतुर्थ कहाँ से? होय। रवि कया करे किने? हूरजी ने। हूरजवार ने। खमा। और हूरजवार हूं पांचो वार वे कई? अरे। गुरुवार। खमा। के थे मृत्यु लोक में गुरु नहीं किया। हाँ। और तृतीय कहाँ से होय? खमा। तृतीय के तीन ने। हाँ। और हूरजो तीजो वार वे कई? खमा। मंगल। अरे। कि गुरु महाराज नहीं किया तो मंगलासार वे कोनी। बैठो सप्तम भोग में। अरे। सप्तम के हात ने। हाँ। अन हूरजो हातो वार वे कऊं? शनिवार। शनि। के गुरु महाराज नहीं किया है तो थने डोकरो 7.5 वरा शनि बाबो लागोड़ा है। और चतुर्थ कहाँ से होय? अरे। चतुर्थ के चार ने। खमा। अन हूरजो चौथो वार वे काई? बुध। बुध। के मृत्यु लोक में मिनख जन्म ले और गुरु नहीं किया, जेड़े थारी बुद्धि सुद्धि रो प्रकाश वे कोनी। वे नहीं। इन वास्ते महात्मा लिख्यो है। अरे। कहवे खमा। कि उन संतों ने धन बलियारी है। अरे। गुरु है कहवे, जोग जुगत री सोई विधि जाणूं, बात कसूं नहीं सोने। सोने। अरे मन पवना उल्टा कर आणे, आणे साणे जाणे, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। अरे शब्द सुणावे, भरम मिटावे, करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। तो के गुरु होणा केड़ा? खमा। जणो कहवे महात्मा। अरे। के पांचों इंद्री वश कर राखे, सुन सुधार साखे। अरे। अपने शरीर में है 10 इंद्रियों। खमा। पांच ज्ञान इंद्रिय है। खमा। और पांच कर्म इंद्रिय है। अरे। और उन संतों ने धन बलियारी है, जके कर्म इंद्रिय है, उनरे माथे कब्जो राखे। हाँ। उन इंद्रियों ने डिगण नहीं दे। हाँ, पक्की राखे। पक्की राखे, संती उन्हीं ज के। हाँ। और कवि लोग लिख्यो भी है। अरे। सगरामदास जी महाराज के, सुनो सजन सगराम कहे बड़े संतों री बात। बात। अरे भाल तिलक कंठी गले लोटो गरणो हाथ। हाथ। अरे लोटो गरणो हाथ सब जीवों हितकारी। कारी। अरे पर धन धूड़ समान बैन बेटी पर नारी। नारी। अरे रसना हाले रात दिन ज्यूं पीपल को पात। अरे। अरे सुनो सजन सगराम कहे आ है बड़े संतों री बात। वो ने कह्या करे संत। अरे। अन एड़ा कोई गुरु महाराज मिल जावे। कहवे पांचों इंद्री वश कर राखे, सुन सुधार साखे। अरे। अरे वाणी ब्रह्म सदा मुख भाखे। अरे। अरे भाखे राखे साखे, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। हर शब्द सुणावे, भरम मिटावे, करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। केड़ा कोई संत है, नहीं तो एक कोई महाराज गया बस्ती में। अरे। आ गए। अरे। यार एक बाई I, ते जणो के महाराज आज तो आटो पीयोड़ो है कोनी। आटो है कोनी, थे मारी पेटी माथे आया बाद खाली हाथे जाओ तो बढ़िया बात नहीं। हाँ। भाई आवे ने मांगणे रो है, घर रो पुण्य ले जावे के। अरे। और एक पाप है जो सब है झड़ जावे। खमा। और अलख एक है अखंड जोत है। अरे। उण बाई के बापजी, आटो तो है कोनी। हाँ। पण मारे पेड़ी थे खाली कीकर जाओ? उण बाई रे कोई सावळ पड़िया। अरे। सावळ लान दिया महाराज ने। खमा। महाराज के बाया, हमें सावळ कोई आटे रे भेळा थोड़ी नोखीजे। नोखीजे कोनी। महाराज के बाया, कोई प्लास्टिक री कोथली वे तो। हाँ, पॉलीथीन। कोई पॉलीथीन प्लास्टिक री कोथली लाई, उणे मों सावळिया घालिया। अरे। हमें झोळी खाक में घालियोड़ी, एक हाथ रे मों बा प्लास्टिक वाली कोथली। अरे। महाराज फरे, दो तीन घर गया धके। खमा। महाराज देखे रे, आ अबका ई पाड़े भड़केड़ी लीधी। अन अजे आपे जाऊं मोड़ा घरे। हाँ, 1 घंटो लागी। जेड़े आ है जको अबका ई। हाँ, पाड़े। नी तो किणी घरे जाऊं जो के सावळिया बणान कोई परा दे नी। अरे। तो जीम लो। भोजन कर लो। धके अलख लगाई, एक बाई कह्यो के बापजी, के महाराज कह्यो बाया, मारे कने कई चावळ है। अरे। तू मने बणान दे दे। हाँ। उणे के बापजी, हूँ तो मारे घर री रोटी जिमाऊं, थे सावळ दो ने हूँ क्यों नी बणान दूं? हाँ। के मने दो महाराज सावळ। अरे। महाराज वा बाई सावळ ले। खमा। और चूल्हे रे माथे देगड़ी मों पाणी नोख अने पाणी उकळणो आयो ने मों नोखिया सावळ। चावळ। वे चावळ हीने। अरे। जेड़े तो महाराज री एक विषायत करी। खमा। अन महाराज बैठा बैठा हूँ रहीजियो कोनी। हाँ, बोलो नी रहीजियो। महाराज के बाया, थारे ओ टाबरियो रमे, नैनकियो गीगियो। इने कदी टिपकार परी लागे। हाँ, नजर। हाँ, नजर परी लागे। हाँ। तो कठे झाड़ो नखावण ने महाराज जबरपुरी कन जाओ। हाँ, होकड़े री बेरी। उणे कह्यो, बापजी, मुंडे मुंह थूको। हाँ, हावळ बोलो, शुद्ध बोलो। हावळ बोलो, मारे टाबर नजर क्यों लागे? हाँ। जेड़े महाराज भळे रहीजियो कोनी। खमा। के महाराज कह्यो, बाया, थारी भैं बढ़िया है। हाँ, फूट रही है। फूट रही है। अन भैं रे कदी नजर परी लागे। हाँ। तो झाड़ो नखावण ने कठे प्रवीणपुरी जी कन जाओ। हाँ, वकल रे धाम। के महाराज मुंडे मुंह थूको, मारे तो घर इण भैं माथे हाले। अरे। यूं कहूं महाराज ऊंधी ऊंधी बातों करो। भेळ बातों मती करो। जेड़े महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। अरे। महाराज थोड़ो झाड़ा झपटा जाणता। हाँ, जाणकार होता। महाराज के बाया, थारे घर रो दरवाजो छोटो है। अरे। भैं रा हींग मोटा घणा है। हाँ, मोटा है। अन आ भैं परी मरे तो कठूं निकालो, दरवाजो तोड़नो पड़े। अरे। जेम बाई ने एडी री सोटी झाड़ छूटी। हाँ, रीस आई है। बाई वा सावळां वाली देगड़ी लेन के महाराज थारा सावळ लो, नी तो ढोळूं। हाँ। महाराज कने बीजो तो कई हो कोनी। साधन होई कोनी। आ 16 री साळ है। हाँ, लंबी घणी। महाराज यूं साळ कीधी पाधरी। अरे। और बाई देगड़ी ऊंधी कीनी। ऊंधी कीधी, ते जो गरम गरम पाणी है, साळ में नतरे नी। हाँ। जो ते जो गरम पाणी है, छोटा लाग पग बळे कोनी। बळे है। महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। अरे। जेड़े हमें मारे बा जेड़ा कोण मिलिया के महाराज नीचे कौन धरे? हाँ। महाराज के तो मारा लखण धरे, लखण। हाँ। ये जो बोलो बोलो मुंह रियो होत। हाँ, खीचड़ी जीमता। अरे मुंडे आडे ताळो लगेड़ो तो बाई तो खोंड ने घी ने गळन घात ने पछे सावळिया जीमावती। जीमावती। पण मारो मुंडो हावळ रियो कोनी। रियो कोनी। बीजो संतों ने के। अरे। अरे संतों रे कने परमार्थी जीव वे। अरे। और लिए समभाव वे। हाँ। के कभी आ खड़ा बाजार में सबकी मांगे खैर। खैर। अरे ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं बैर। के परमार्थ ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। है परमार्थ ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। अरे बांट बांट सभी ने खाया, खाया लाया जाया, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। और शब्द सुणावे, भरम मिटावे, करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। गुरु महाराज रे चरणों में जावे, संतों रे चरण में जावे, अरे। तो उण मिनख ने इण संसार में जीणे रो तरीको हमज में आ जावे। हमज में आ जावे। और मिनख जन्म लियो ने जके मिनख ने जीणे रो तरीको हमज में नी आयो, अरे। तो पछे अहीं धरती माथे भार भलो ही करो। हाँ, फोकट रो भार है। कोई मतलब नहीं। हाँ। हे पुरुष प्रगटिया आदु। अरे। सब बड़ो बड़ो मंत्र है। खमा। वो है प्रेम। हाँ। घर में, परिवार में, पूरे में प्रेम होणो चाहिए। अरे, प्रेम रहणो। हाँ, बहन हूँ, बेटी हूँ, लुगाई हूँ, माँ हूँ, बाप हूँ, सब हूँ। प्रेम राखणो। प्रेम बणायोड़ो राखणो। हाँ। और अपणे मोटा महादेव है नी घर में। अरे। नीलकंठ महादेव को। हाँ, परशुराम को। परशुराम को। अरे। अहीं थे है भूतेश्वर को। हाँ, आकड़ेश्वर। महादेव मायापति को। हाँ। घर में मोटा महादेव है, वे हैं अपणा बाप है। हाँ, पिताजी। पिताजी वो मोटा महादेव है। हाँ, प्रधानमंत्री। हाँ, क्योंकि उन्हें पहले ही उठते ही हाँ। नमस्कार करणा, चरण वंदन करणा। अरे, माता और पिता ने। कई के ने तो कहो, पढ़िया लिखिया जे कई के मन हंको आवे। हाँ। अरे, हंको केनो आवे? माँ बाप रे चरण में वंदन करतो हंको कानो। हाँ, साइंस बोले। अरे, महापुरुष लिख्यो है, आदिकाल सूं नमण पद बड़ो है। अरे। और लिख्यो भी है खमा। कि आ नमण पद है नी, हाँ। जेको नी तो महात्मा लिखे, नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। नारी। अरे नमे तीर कबोन, नमे गज बैल असवारी। अरे। अरे कंसनी में होनो, नमे दान दे दातार नमे। नमे। अरे हूको लक्कड़ अबूझ नर भाग पड़े पण नहीं नमे। नहीं नमे। हूकोड़े लकड़े नमे तो बेटो तीन जगह भागी। हाँ, कुटका हुई। लेकिन नमे कोनी। अरे। अरे रूंखड़ा वे नी दरखत। खमा। उणरे मों आप विचार करो, हुगरे नुगरे रा लखण होया करे। अरे। आंबो है। खमा। आंबली है। अरे। दाड़म है। खमा। ए पाकी जणो धरती में नमी। नीचा लड़ी। अरे। ज्यों ज्यों माथे फल लागी, ज्यों ज्यों भारी वेई, ज्यों ज्यों धरती हमें लड़ी। धरती हमें नीचा लड़ी। आम फळे नीचो लड़े, अरंड ऊंचो जाय। जाय। और सुगरे नुगरे री आई है पारका, कवि केसो जी हमजा। अरे भाई, हुगरे नुगरे री पारका आई है। हाँ। बीजो हुगरे नुगरे माथे एलोण कीड़ो थोड़ी है कोनी। ते कोई जागण में आवे, अथाई में आवे, सभा में आवे। अरे। अन थे उणने बतलाजो मिनख ने, वो शरीर हूँ बारे बोले नी। हाँ, आगो बोली। जणो हमजणो नुगरो है। आवे ते कह देजो, आओ सा पधारो। हाँ। के आओ न कीकर करो, बुलाया जणा आया, नीतर बेरे में पड़ो। अरे। जणो हमजणो बेटो नुगरो है। अन थे पूछ लेजो, किन्ना बैठा हो, के थारे कहूँ हगपण करनो है। हाँ। ये बेटो आडो बोल। अरे। अन पूछ लेजो, आओ, बस खड़े करी आई हो? हाँ। के बस रो कीकर पूछे, धके आई। अरे। ये बेटो आडो बोली, तो कह जो घड़ी में टाइम कहूँ वो? खमा। के टाइम रो कीकर पूछो, हमादी लेवो। अरे। ते बतलाओ जितनी बारी बेटो डाडो बोली। डाडो बोली, जणो हमजणो नुगरो है। ए नुगरे रा निशान है। खमा। अरे बीजो कोई माथे आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे असलादी गाड़ी माथे नंबर प्लेट वे के? हाँ। जणो पुगजी अपन ठा पड़े। अरे। भाई RJ 19 है तो गाड़ी जोधपुर री। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है तो पाली। 16 है तो जालोर। 15 है तो जैसलमेर। 4 है तो बाड़मेर। 39 है तो बालोतरा। 37 है तो ब्यावर। 7 है तो बीकानेर। 46 है तो तो मने चाह के बीन मार कह दो। हाँ, अति क्रोध कटु वचन दारिदर नीस मिलान। अरे। है, अति क्रोध कटु वचन दारिदर नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण, ऐसो नुगरे रा एलोण। एक तो बेटो रीखोड़ो भाई। हाँ, बड़ो खड़ो। हाँ, देखो, मो मो घुटी जी। हाँ, बटी जी। हाँ, मार जो शहरो काळो पड़ियो रे, शहरे माथे कदी मुस्कान नहीं वे। हंसी नहीं वे। अन बोली जणो। कुआड़िया फाड़। और गर्मी में 3-3 महीना। हाँ। शरीर नड़ पण नवी को। हाँ, हिनोन करे को। हिनोन करे को। हाँ। हियाळो वे जणो के भाई, वो ही घणो पड़े, कहूँ हिनोन करे। हम कने आन परो बेन परो कहूँ, भाई साहब, हिनोन को कियो नहीं। हाँ, सुगंध आवे। बेटो के शेर हिनोन कदी करता। बड़े। अन गांव में भलो मिनख होई। हाँ। उणो बैर राखी और नीस आदमी होई उणो शंकरी। खमा महाराज। है अति क्रोध कटु वचन दारिदर नीस मिलान। अरे। सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। तो सुंदरदास जी महाराज के खमा। के प्रेम पुरुष प्रगटिया आदू, वचन सुणाया नादू। नादू। अरे सुंदर कहे मेरा गुरु दादू, दादू आद अनादू। अनादू। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। शब्द सुणावे, भ्रम मिटावे, करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। जणो के। अरे। कबीर साहब महाराज लिख्यो। खमा। के गुरु समान नहीं दाता, जग में गुरु समान नहीं दाता। दाता। और चार वचन सब सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। तो के एड़ा कहूँ दाता रे? अरे। महाराज कहूँ 100 बीघा ऊपर जमीनों में करे। का महाराज री गाड़ी सड़न आली ऊपर भेंट करे। अरे। का रिपियों री गड्डी पहुंचावे? नहीं पहुंचावे। रिपियों री गड्डी तो ऊपर चल मेल नहीं पड़े। हाँ, हमें। लेकिन संतों रा वचन है। अरे। बोल है। हाँ। वो में बात ताकत है। अरे। दुनिया री सब बड़ी ताकत उण शब्द में है। खमा। इण वास्ते महात्मा लिखे है। अरे। के काल करे सो आज ही कर ले, फिर ना आवे दिन हाथों। हाथों। के काल करे सो आज ही कर ले, फिर ना आवे दिन हाथों। अरे। लख 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातों। रातों। जग में गुरु समान नहीं दाता। अरे। और चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। दाता। फिर लिख्यो, वस्तु अमोलक दीवी सतगुरु जी, भली सुणाई बातों। बातों। अरे काम क्रोध ने कैद कर राखे, पछे मारे लोभ रे लातों। संतों री कृपा।